ए राजा महर कर बेटी वो लोरी गावत हवे चंदा, ए दिन तोर लोरी गावत हवे चंदा, ए दिन तोर। लोरिक हाथ में रखे तेंदू साग के लउठी, कमरा खुमरी ओढ़े, बांसुरी बजात हे, अउ गैया चरात हे, मोर जावत हे बैरी, बैरी तोर, लोरिक राहय तोन काहय तोर, बंसी बजावय बजावय तोर, अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरी गलय वो। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अब आज हमर बीच में बैठे हैं हमर छत्तीसगढ़ के जुन्ना वरिष्ठ चंदैनी के जो है लोक गायक आदरणीय रामाधार साहू जी हबे, जिखर सन गोठ बात करबो अउ जानबो इखर जीवन के जो है सफर के बारे में जानबो और अभी एमन का काम बूता करथे, कहाँ रहना होथे, सब कुछ ला विस्तार से जानबो। संगवारी हो, आप मन तो जानते ही हो कि चंदैनी जो है आप मन कहीं ना कहीं आकाशवाणी में, दूरदर्शन में सुने हो, देखे हो। काफ़ी समय से हमन हा जो है ये एला जो है देखत सुनत आत हन, अउ आज मौका मिले है सर के संग गोठ बात करे के, तो आज पूरा विस्तार से जानबो कि आखिर चंदैनी काला कथे। कई झन जो संगवारी हो, ओमन चंदैनी जानत भी नहीं होही, अभी की युवा पीढ़ी है, तो ओला भी आप मन ला आज जाने के मौका मिलही। तो अब ज़्यादा देर न करते हुए सीधा हमन हा गोठ बात करथन राम आधार साहू जी से। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है चैनल में। स्वागत है। जी सर, सबले पहले आप मन ये बताहू, आप मन हा जो है ये जिंदगी में कब आहो, कहाँ जो है आप मन के जन्म होइस हे? वैसे मोर जन्म ग्राम कचानूर, जिला बालोद, तहसील बालोद, 21 दिसंबर 1958 के जन्म है। जी, अच्छा। और पढ़ाई लिखाई की जैसे बात करबो तो कहाँ तक आप मन के शिक्षा हो है? वैसे मैं हा 8वीं तक पढ़े हूँ और पढ़ते पढ़ते मोर रुचि रहा है स्कूल में संगीत में, ड्रामा में, नाटक में भाग लेना, और वहीं से मोर रुचि ये कला क्षेत्र में आगे बढ़ते गिस। जी, तो आप मन के 8वीं तक ही पढ़ाई हो है? जी, जी। अच्छा सर, आप मन हा ये बताहू, हमन हा तो आपके कलाकारी जीवन के सफर के शुरुआत कैसे होइस ओला सब जानबो हमन हा। सबले पहले आप मन ये बताहू कि चंदैनी कई झन जो है अभी के युवा पीढ़ी मन जानत नहीं होही, काला कथे चंदैनी, एखर मतलब का होथे, अइसे कहिके। तो आप मन सबले पहले एला जो है बताते हो कि आखिर चंदैनी का चीज हरे। वैसे पहले हमन जब पंडवानी गान रिहर्सल करन, मोर अभी कलाकार थे एकर माध्यम से, तो मोर गाँव में विशाल मरार नाम के कोई कार्यक्रम दिलाए, तो ये चंदैनी गीत गाए, तो हमन देखे ल जान, हमो समझ नहीं ये चंदैनी का चीज है। ओकर बाद हमन हा पंडवानी के जब कार्यक्रम देन, मैं रागी रहा, मोर कलाकार अभी जो डोकरी बनथे, वो गायक रहिस हे। तो जब इंटर करन ते समय बीच में थोड़ा बहुत एक मुड़ी पूछी ल गान, तो लोगन के एकदम रुझान रहे चंदैनी करके। तो चंदैनी का है, तो हम सोचन, ये डोरी चंदा के प्रेम कहानी, कहानी पे आधारित है, जैसे महाभारत में कौरव पांडव कथे, वैसे में सामाजिक कार्यक्रम है, तो लोरिक और चंदा के किस्सा ला चंदैनी कथे। तो हमन अब नाम रखथन चंदैनी प्लस लोरिक चंदा के नाम से गाथन। अब आज लोगन अब जान डारथे कि लोरिक चंदा रामाधार साहू जी ये कह रहे ऐसे करके। हाँ। कलाकारी जीवन के सफर के शुरुआत, तो परिवार में कैसन टाइप के माहौल रहिस आप मन के, जैसे बात करबो तो कोई कलाकार रहिन होही, आप मन शुरुआत कैसे करे हो? वैसे मोर परिवार में कोई कला से जुड़े नहीं रहिस हे, मगर मोर जो रुझान रहिस हे कला क्षेत्र में रहिस हे। गाँव में रामायण मंडली होय, छोटेपन रहा, स्कूल जाओ तो मंडली के पास जाके बैठ जाओ, सोचो मोला कुछ गाना गाय ल कहिथे ते गा लेतेंव, कुछ कहिथे ते हारमोनियम बजाय ल कहिथे ते बजातेंव, ऐसे करके मोर मन में लगे रहा है। जी। और बढ़िया आवाज़ ला सुन के मोर माँ बाप ह गाना वाना पुस्तक भी ला दे, तो वो गा के सुनाओ, तो पारा पड़ोस के मन घलो आ जाए, तो मन बोले, "तो लइका अच्छा कलाकार है, एकर आवाज़ अच्छा है।" मगर ऐसे किस्मत साथ देस मालिक के, तो ये कार्यक्रम करते, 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 करते अब मैं हा एक ठो छोटे संस्था तैयार करा, जी। कम टीम में। कौन से सन में चालू करे हो सर संस्था? ये 80-82 के करीब। जी। और कार्यक्रम में कम सदस्य भी रहन, एकल अभिनय करन। मैं गाँव ये दिन तोर वो दिन जैसे, ए राजा महर कर बेटी वो लोरी गावत हवे चंदा, तो रागी रहे ते गाए, "ए दिन तोर, ए दे जावत हे बैरी, ए दिन तोर।" जो कहानी के प्रसंग ला आगे बढ़ाना है, वही ला फिर अनुवाद करके बताना। जी। अब सामने कइसे गा लोरी चलन लागे गा, मोर चलत हावे बैरी, ए दिन तोर। तो लोरी जात हे, थोड़ा सा ड्रामा करन, तब मल्लिन डोकरी ल बुलाना है या चंदा ल बुलाना है, ए दे आवत हे चंदा, चंदा तोर, बोलत हे दाई, दाई तोर, मही बेचे बर दवना आवत हे तोर। अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरी गनय ओ। ऐसे जब मंच कार्यक्रम देन तो पहले तो गांव में निमंत्रण दे, वो में जान। जी। फिर आज के युग ला देखेन कि लोगन ला कइसन रुझान करना है, रात रात भर कार्यक्रम देना है और लोगन ला रात भर जगाना है, तो ओकर लिए फिर हमन कलाकार के संख्या बढ़ाना, अलग-अलग पात्र, एक चंदा के अभिनय करइया होगे, एक मल्लिन के होगे, एक दावना माजर के होगे, अउ ये लोरी के पार्ट स्वयं मैं करथूँ। जी। पहले अकेला अभिनय करंव, अकेला लोरी बनों, अकेला दावना माजर बनों, अकेला मल्लिन डोकरी बनों, तो समय के हिसाब से मंच में इसे प्रदान करथन। जी। सर, "जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरगनी", ऐसे करके हे कुछ शब्द, ओखर थोड़ा मतलब बताते हो, कहा तो मोर समझ नहीं आए। ये ऐसे जैसे जा दिन महाभारत में "रामे रामे भैया, रामे रामे भैया" कथे महाभारत के रागी में। अब "जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरिगना", यानी जो चंदा की जो वर्णन है, ओकर सुंदरता ला ही देख के आखिरी में कर रागी में जोड़ गए हे कि बहुत सुंदर है चंदा हा। काबर राजकुमारी चंदा है, तो ओकर सेती ओला बोलथे, "जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरिगना हो।" इतना सुंदर है चंदा, तो मोहे याद करथों। एला हर शब्द में आखिरी में "ए दिन तोर" जोरे जथे। वैसे अभी एक हफ्ता के लिए खैरागढ़ यूनिवर्सिटी में भी गए रहे, ये लोरी चंदा के बारे में सब सर मन बुलाए रहिस हे, तो वहाँ शिविर लगाए रहे हों। अब ये लोरी चंदा के बारे में भी जानकारी बताएन एक हफ्ता ले कि लोरी कोन हे, चंदा कोन हे, कहाँ जनम हे, काय तेला, फिर आए में है। जी, जी। तो आप मन ह गुरु भी बनाए हो, गुरु के मार्गदर्शन आप मन ला कैसे मिलिस हे होही, अगर बनाए हो तो कैसे वो सब मन सिखाए हो जमाना में, काफ़ी समय के बात होही ओहा, तो ओला बताओ आप मन। वो ऐसे हरे, शुरुआती चंदैनी का होथे, तो लत में गाँव सुन के जाना, वो विशाल दास कहात हों, तेकर माध्यम से। अब थोड़ा बहुत वो कहानी ला मैं 2 दिन, 3 दिन करके चला हाँ। तो एक राजनांदगांव जिला में मोहन नाम के गाँव है, वहाँ मैं अपन 3 दिन के प्रस्तुति दे हूँ। 12 बजे, 1 बजे बंद हो जाए, तो ओकर बाद बोले, "चढ़ौती चढ़ाओ।" तो वहाँ के दाऊ मन बोलिस, "ये कार्यक्रम बहुत अच्छा प्रोग्राम है, अभी चढ़ौती नहीं करन, कम से कम 4 दिन और चाहिए हमला कार्यक्रम।" तो मोर कर कहानी नहीं रहा है, तो हम एक गुरु बरोबर एक निषाद है, वो खत्म हो गया हो, तो बोले, "साहू जी चिंता मत कर, चल मैं आज के कार्यक्रम के कहानी जानकारी बता देता हूँ।" तो पहली वो अकेला तमोरा म भजन के रूप में गावत रहिस होही, तो ओला मोला एक एक दिन के कहानी बतात जाए थोड़ा थोड़ा, तो ओला मैं मंच में अपन हिसाब से गीत के धुन में जोड़ के, जैसे महाभारत वाले में जोड़थे, उसे जोड़ के बता दें। तो ओकर बाद कहानी कंठस्थ हो गए। और कुछ में जो हबीब तनवीर के जो संगतकार है, जेमन अभी खत्म भी हो गए, मन ह तो बतीस। ये राजनांदगांव जिला के जो कलाकार थे, मन भी बोले कि हमन सोनसागर नाम के कोई संस्था बना रहे हैं, ओमे लोरी चंदा के जो ड्रामा पेश करन। तो पूछे हमला, "तुमन कैसे पेश करो?" तो मैं बोलो, "नाम तो वही छे, और कुछ प्रसंग ला एती ओती अपन हिसाब से ड्रामा कर।" तो मैं कहा, "ठीक है।" महूँ तो अपन संस्था नाम सोनसागर चंदैनी रखे हूँ। अब लोगन ला चंदैनी का जानकारी नहीं होय, तो लोरी चंदा बोल देथन। तो सब जान डारथे, अब लोरी चंदा, हाँ, अमर प्रेम कहानी है लोरी को चंदा के करके। और संस्था बढ़िया चलत हे, 10 कलाकार हन हमन ह, पाँच-छः वादक हे, बाकी अभी संस्था जारी है। सर, थोड़ा बहुत झलक दिखाते कहात हन लोरी चंदा में जो आप मन पहाटिया बनो, खुमरी पहन के और बढ़िया चंदा सन गोठ बात करो, तो थोड़ा सा एक आध कन गीत के साथ ड्रामा पेश करते हो। ए राजा महर कर बेटी वो लोरी गावत हवे चंदा, ए दिन तोर लोरी गावत हवे चंदा, ए दिन तोर। लोरिक हाथ में रखे तेंदू साग के लौठी, कमरा खुमरी ओढ़े, बांसुरी बजात हे, अउ गैया चरात हे। मोर जावत हे बैरी, बैरी तोर, लोरिक राहय तोन काहय तोर, बंसी बजावय, बजावय तोर, अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरी गलय वो। राजकुमारी चंदा मल्लिन दाई ल कथे, ए मल्लिन दाई, जा न लोरिक ल ते बाजार ल बला के लाबे। कथे, बेटी, मैं कइसे बाजार में जाहूँ, मैं सियान मनखे। पांच थारी मोहर धो दाई, जा लोरिक ल बला के जाबे बाजार में। मल्लिन डोकरी चंदा के बात ल सुन के कइसे बाजार जात हे। ए राजा महर कर बेटी वो लोरी गावत हवे चंदा, ए दिन तोर पांच थारी ए मोहर देहूँ तोर, मोर मल्लिन डोकरी ह जावत तोर, ए बाजारे में देखे देखत हे तोर, अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरी गलय वो। ए लोरिक बेटा, चल ना, अंतिक गइया, अंतिक बछेरिया तोर बबा लाय हे रे। अइसे दाई, अतका बड़ शहर में तोर गइया बछरू कोई दुहिस नइ हे। चल मोरो नाम लोरिक हे, कइसन गइया, कइसन बछरू रे, जब तक मैं ह तोर गाय बछरू नइ लगाहूँ, तब तक से मैं जाबे नइ करूँ। जय महामाई मोर महबा के तोर, अखरा के गुरु बैताल ये तोर, 12 ये पाली के गढ़ गौरा भैया, 16 ये पाली के गढ़ हरदी ये तोर, जहाँ बसे चंदा बरिग नयना, लोरिक बइहा जिहाँ लेवय रे सोर, अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरिग नय ओ। मल्लिन दाई ह तो लोरिक ला बुला के लाथे। घर में राजकुमारी चंदा गइया हे करके कोठा में बैठे रथे। फिर लोरिक चंदा वहाँ पासा खेलथे। कहे, लोरिक, मिही तोला धोखा दे के बुला हूँ गइया बछरू कहिके। चल न पासा खेलबो। पासा खेलत देखिस। उही समय लोरिक के पत्नी दावना माजर मही बेचत बेचत आथे। मही ले लेव दाई कहत हे वो, मोर दावना माजर कहत हे तोर, मोर मल्लिन के घर में पहुँचत हे तोर, मोर सुन लेबे दाई कहत हे तोर। कहाँ हे बेटी, यहाँ तो हम तो राउत ला देखे नइ हन। दावना माजर रहे तोन कमरा खुली चिंडाइसे, त हमर घर के राउत कह रहे, झूठ बोलत हस। जाके देखथे अंदर में लोरिक अउ चंदा पासा खेलत हे। ओतका ल देख के दावना माजर गुस्सा हो जाथे अउ चंदा संग झगड़ा होथे। ए जौने समय कर बेरिया में वो मोर चंदा रहे बैरी, कहत हे तोर, मोर सुन लेबे दावना, दावना हे तोर। ते मोर पति ला ते पासा खेलात हस, समय देख के 12 साल बाद तोर पति ल मैं नइ ले जाँव, त मोरो नाम चंदा नो हे। दावना माजर कथे, मैं तोर 12 मुटका मारे हँव, जा, महूँ तोला देख लूँ। अइसे सोच के चंदा अउ दावना माजर में झगड़ा होथे, मल्लिन डोकरी समझाथे, लोरिक कमरा खुमी धर के, मोर चलत हे बैरी, बैरी तोर, लोरिक रहे तो नाम आथे तोर, अउ जा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरिग नय ओ। धन के आगे धम धला बखाने नीति, दर बखाने ओढ़ियान। बैठक बखाने देवा लेवरा के संगी नीति, राजी में धर्म दुआरे। चिरई में सुंदर मोरवा पतरी नीति, सांपे सुंदर मनिहारे। लड़की में सुंदर मोरवा चंदैनी नीति, शोभा वरण नहीं तू जाय रे संगवारी रे मो। एदे डोमर के दीदी परेतीन तोर, बोइर के बहिनी चुरेलीन तोर, 64 जोगनी जासल तोर, भुजा में रहिबे सहारा मोर, 12 पाली गढ़ गौरा तोर, 16 पाली गढ़ हरदी तोर, जहाँ बसे चंदा बरिगना तोर, लोरी बइहा मोर लेवे तोर, अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरिगना वो। जइसे हम बात करबो, ओ समय में लोगन मन ह नाचा देखय, सांस्कृतिक कार्यक्रम घलोक देखय, लेकिन ये चंदैनी ह लोगन के लिए एकदम नया रिहिस हे। कइसे टाइप के जो है शुरुआत में, जइसे बात करबो, जइसे कोई गांव में अपन कार्यक्रम दे बर गे रहिस हो, शुरुआत में सबले पहली कोई गांव रहिस होही, कइसे टाइप के उत्साह रहिस लोगन मन के बीच में, का रिस्पॉन्स मिले रहिस, ओला थोड़ा अपन अनुभव बताओ सर। वैसे जब गांव में जान तो पहली तो एक सनसनी बनाए रहन। जो अभी मोर मल्लिन डोकरी बनथे, वो कुछ अपन दादा के जरिए से पंडवानी प्रसंग लग जाने, तो छोटे संस्था बनाए हे पंडवानी यानी महाभारत के, तो मैं वो रागी रहा हूँ। बीच में चाय पी के जब इंटर होय ना, तो कर चाय पी के आत ले मैं आधा घंटा के लुंगी ल पहन के कॉमेडी करूँ चंदनी के। कभी चंदा बनना, कभी लोरी बनना, कभी मल्लिन डोकरी बनना। तो जो हमला रात भर पंडवानी में पैसा नहीं मिले, वो मोला 15 मिनट, 20 मिनट मिल जाए। जी, जी। लोगन ला बिकट रुचि लगे, ताली बजाए। जब हमर गायक कलाकार आए, तमोरा धरे, तो कहे, "रहन दो, तमोरा ल मत गा, इही ल नाचे कूदे ल गा, इही बहुत आनंद आथे, ये नया आइटम हे।" जी। और सबो मनोरंजन होथे, लोगन वाहवाही, हंसी, ताली मजा। तो महू सोचेंव, ये कार्यक्रम में जाना आनंद थे। तो ये महाभारत तो जगह जगह गवैया हे। ये चंदनी, वो लोरी चंदा हमो नहीं कहन वो समय, ये चंदनी कार्यक्रम में तो ये ला अच्छा बनाबो, तो कैसे करबो? मैं कहूँ, "ते रागी बन, मैं गात हूँ।" अच्छा। अब दू झन मिलके वो संस्था चलान, पेटी, तबला अउ मजीरा, रागी। तो मैं हा कभी लोरी बन के, कभी लोगन ले एक्शन करके, हर गांव में अच्छा मोल मिलत गे, खुशहाली, खुशी मिलत जाए। तो ओकर बाद गांव के मन आए नारियल धर के, "हमार गांव में चंदनी प्रोग्राम दे देबे का जी?" ऐसे कि तो साइकिल चला चला जान। तो ऐसे ऐसे प्रचार होते गिस। फिर रेट में शुरू हो गए, कतिक लेबे। जी। लोगन के पेमेंट शुरू कर दिस। हाँ। तब ऐसे ऐसे पेमेंट बढ़ात गए, तो हमन के ना संस्था बनाओ, अच्छा मजबूत संस्था। एकर लिए अब लड़की के पार्ट बर कौन बनही, हमेशा लड़की बनना है। अच्छा शकल सूरत वाले चाहिए। तो अभी डॉक्टर कुमार पाठक जो दानेश्वर शर्मा घर रहिस हे, उस समय भिलाई स्टील प्लांट में, लोग कुछ समझाओ तो मोर पास ही यहाँ लोकमड़ी होइस, यहाँ केडिया कंपनी के, जेकर लड़की के सगाई रहिस हे, जब बड़े बड़े मिस्टर वगैरह आए रहिस हे, तो छत्तीसगढ़ के कार्यक्रम भी बुलाइस, वहाँ गए रहे। जी। तो एक संस्था गिस वही अंजोरा से, राउत नाचा में, तो लड़की बनी रहिस हे, तो मैं आश्चर्य हो गए, ये लड़का एक लड़की, लड़का तो लड़की है, कैसे बात करो कार्यक्रम के दौरान रात में। जी। तो आप लड़का तो लड़की हो भाई, ऐसे कहो, तो मैं तो लड़का हूँ यार, ऐसे कैसे। तो हमरो संस्था बनान जी, छोटे मोटे जाबे का, चंदा वगैरह का नहीं करना है कि, तो का हुई, हम लोग कहीं भी जाना है। तो वो लड़का के नाम है मुन्ना लाल साहू। तो जब से वो जोड़े हो तो लइका ह मोर सना है, अभी तक चलत है, वो अच्छा कलाकार है, देखे में से लड़की झूठ हो जाएगी। मैं खुद आश्चर्य हो गया हूँ। जी। तब से संस्था बढ़े चलत है। जी। तो अलग से बेंजो, पेटी, तबला, हारमोनियम, सब चीज़ अलग-अलग रखे हैं। और मैं ऐसे माँ के कृपा है कि मैं बांसी भी बजा लेता हूँ, पेटी भी बजा लेता हूँ, गाना भी लिख लेता हूँ, गाना भी गा लेता हूँ, बेंजो भी बजा लेता हूँ, एकल अभिनय भी कर लेता हूँ। जी। जब आकाशवाणी में इंटरव्यू दे गया हूँ स्वर परीक्षण के, तो 25 लोग स्वरचित खुद के रचना मंगाए रहिस हे, वो मैं भी पास हो गया हूँ। अभी तक आकाशवाणी में रिकॉर्डिंग चलते ही जाते रहे। कोरोना काल होइस, तभी रिकॉर्डिंग बंद हुई। समीर शुक्ला साहब बुलाते, वहाँ भी मैं कभी हाई ग्रेड हो गया। और ये समय समय यूट्यूब में, नेशनल चैनल, डीडी भारती, सब आकाशवाणी की ही देन है कि मोर वहाँ तक पहुँचिस। अभी सांस्कृतिक राज से जुड़े हम। दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास, हिमाचल प्रदेश, सब जगह अपन कार्यक्रम देथंव। अब ऐसे मोर सम्मान के लिए तो दाऊ महासिंह चंद्राकर सम्मान, दाऊ रामचंद्र देशमुख सम्मान, कला साधना सम्मान, साहू समरसता सम्मान, ऐसे बहुत सारा सम्मान मिले हे। और कार्यक्रम अभी निरंतर जारी है, प्रयास है। अब वैसे में है अपन गरीबी जिंदगी जिए हूँ, मगर एक यहाँ मैं जाऊँ बचपना में, बिल्कुल छोटे रहूँ, मैं पहली दूसरी पढ़त रहूँ, तो बाबूजी है वो समय बोले, "जा दूध लेके लाबे चाय बर" करके, तो ये मैं पड़ोस में घर जाऊँ। वो समय 2 आना शायद आप मन नहीं जानत हो, 10 पैसा, 2 पैसा, तो 2 आना दूध ले जाऊँ। तो घर के सियनहा रहा, तो अपन चिकारा जानथो ना आप? हाँ जी, जी, ओला जानथन। चिकारा बजाए, वो संगीत में रहिस होही वो ह। तो वो समय वो चारे चरोटा, चारे दिन के गुरु मसरिया सबर दिन के सिखी गाना गाए, अपन मस्त अकेला गाए वो ह। जाओ तो दूध के लेवत ले वो सुनो। विदिन से मन में गुनगुना वही ले, शायद ओकरे जी से संगीत प्रवेश करिस का, माता जी इसका। मोर चार चरोटा चार दिन के, गुड़ मछरिया सबर दिन के। वो समय का रेडियो भर के जमाना रहा। अब अति खुशी लगे, अपन रोंझो बजाए, मजा आ जाए। अब वो मोर दिमाग में आ जाए, मोला संगीत में अतिक रुचि, अतिक रुचि। गांव कोई कर बाजा वाजा बाजतिस, रामायण होतिस, जब तक ओकर नहीं जातेंव, मोर नींद नहीं पड़तिस। अच्छा। गांव कोई नाचा पेखन होतिस, जब तक नहीं जातेंव तो नींद नहीं पड़तिस। तो ऐसे ऐसे करके मैं अपन कला साधना ला आगे बढ़ा देंव। जब छोटे रहे हो तो कौन कलाकार के, मतलब, नाचा है या कुछ जैसे गीत संगीत काखर पसंद आवे आप मन ला, का अच्छा, मतलब, रुचि ले काखर ला सुनव देखव? अब वैसे तो ज़्यादा करके गांव में रामायण ही होय, अब नाचा वाचा में छोटे भी रहन। कुछ नांदगांव जिला में गए तो दाऊ मद्राजी के जो लड़का रहिस हे, वो बहुत दिन ले हमर संग रहे, हमर कर खाना वाना भी खाए और संस्था में थोड़ा बहुत बैठ के सहयोग करे। हमर बाबूजी मन ऐसे कार्यक्रम करे, नाचा वाचा करके, तो वो समय नाच ले तो उतना नहीं जानन, मगर संगीत में जरूर मोला बहुत रुचि रहिस हे। रामायण भी पार्टी होतिस गांव में, तो भी जाग बैठे रहूँ, कहूँ ना कि मोला गाय ल कहितिस गातेंव, बजाय ल कहितिस बजातेंव, माँ के ऐसे कृपा होइस, तो मैं कलाकार बन गया हूँ। जी, जी, बिल्कुल। सर, जैसे आप मन ला जो है लोगन मन ह देखत हे, सुनत होही, ओमन ह ये भी सोचत होही कि कलाकारी के अलावा अउ का करत होही ऐसे करके, तो ओला आप मन बताहू, आप मन कलाकारी के अलावा अउ का काम बूता करथव और घर परिवार के बात करबो तो कौन कौन रहिथव आप मन? वैसे तो कलाकारी ही मोर मुख्य धंधा हे, मोर जिंदगी ही में बीती 40 साल से कलाकारी में। और वैसे घर में थोड़ा बहुत किसानी ही तो देख रेख करे ल जात हूँ, ओकर बाद मोर कोई काम ही नहीं है। वैसे मोर परिवार में भी तीन लड़की हे, ओकर शादी हो गए, वो गौना चले गए, अपन अपन परिवार बसा लिस। अगले साल लड़का के शादी करे हूँ, तो लड़का भी, वो भी अपन जगह में हावे, कांकेर जिला में। बहू भी है, वो भी अभी नर्स है, मुरखुसना नाम के गाँव वहाँ। अब अभी घर में हमन, ओकर मम्मी अउ मैं रथन दो झन। शुरुआती दौर में कहीं कहीं आप मन काम बूता करे बर गए हो या फिर कुछ धंधा पानी आप मन खोले रहे हो या कहीं कखरो घर में काम बूता करे बर जावत रहे हो, ऐसे कुछ रहिस हे? वैसे स्कूल लाइफ बंद करे हूँ आठवीं पढ़े के बाद, तो छोटे से मैं चाय दुकान खोले रहे हूँ, चाय वाय धंधा करूँ। अभी कार्यक्रम लगइया मन से बात कर ले, तो कार्यक्रम है तो कार्यक्रम करूँ, नहीं तो अपन चाय पानी धंधा करूँ, दुकान चला। ओकर बाद जब कार्यक्रम आगे बढ़त गिस, आगे बढ़त गिस, तो ये चाय वाय दुकान बंद कर देंव। अभी कार्यक्रम में रुचि बढ़ गए। जी। ये अब यही कार्यक्रम करता हूँ। घर में थोड़ा बहुत खेती किसानी वाला देख रेख करथन, समय देख के चले जथन, आ भी जथन, और वो कहीं एती ओती मजदूरी करे जरूरत नहीं पड़े। जी। तो वो दौर के जो अनुभव है, साइकिल यात्रा करके जाव, ओला थोड़ा बताहू आप मन। हमन जब कार्यक्रम बताए, गांव वाले मन बुलाए, तो अतिक रुचि लगे हमें। 45 किलोमीटर, 50 किलोमीटर तक हम साइकिल चलात जान, कार्यक्रम देन, ओकर बाद फिर आन। अब आए के बाद फिर दूसरा जगह जान, अतिक रुचि रहा, युवा अवस्था रहा है अब कार्यक्रम के प्रति और लोगन के बुलावा है। जब शुरुआती दौर में चलिस, वो समय ज़्यादा मोर रेट नहीं रहिस, 1000 भर के आसपास रहिस होही। वो भी एक जीवन के यादगार है कि मैं 35 साल लगातार कार्यक्रम दे हूँ। अच्छा। गणेश पक्ष 11 दिन, पितर 15 दिन और नवरात्र, ऐसे कोई दिन खाली नहीं रहा। वो रोज 35-36 रात में कार्यक्रम दे, वो यादगार दिन है। जी, जी। अब तो 3 दिन, 4 दिन अगर रात भर कार्यक्रम हो जाए तो ओकर बाद नहीं दे पाबो। अब ओकर बाद साइकिल चलाना है। अब के युग में तब का है, जीप वगैरह आ गए, तब जीप में जाथन। अभी 5 किलोमीटर साइकिल चला के नहीं जान, वो समय 50 किलोमीटर साइकिल चला जान, वहाँ इतना खुशी, इतना रुचि, हाँ। इतना उमंग। जी, जी। जोश भी रहा है, चलो कार्यक्रम देना है। और लोगन उतना नहीं जाने, कहाँ चंदैनिया है, चंदैनिया है। अब तो जानते कि रामाधार साहू की जो लोरिक चंदा है करके, तो ये चंदैनी कहानी के बारे में बताएं, तब लोगन किस, ये कहाँ के किस्सा है करके, तो बोले छत्तीसगढ़ के रीवा ग्राम है, आरंग के पास, रीवा खौली कथे, तो वहीं के लोरिक और चंदा के जो कहानी, आज भी कुछ वहाँ अवशेष है, जो टीला है, जहाँ लोरिक बांसुरी बजाए, हाँ। चंदा वहाँ मिले बर आए। तो पहले लोगन ह कुछ शुद्ध कार्यक्रम नहीं दे बोले लोगन ह, मजा नहीं आए करके। तो आज के युग में पढ़े लिखे के जमाना है, हमन पढ़े लिखे हैं, तो मंच में किसे पेश करना है शुद्ध भाषा में, जी, जी। अच्छा सुधार के, शुद्ध रूप से, ओको जो अश्लीलता हटा के सभ्यता के साथ पेश करथन, तभी लोगन वाहवाही करथे। एक एक गांव में 10 बार भी कार्यक्रम दे हो, तो लोगन असकटाए नहीं। और पहली जब जाबो तो हम एक भाग है जोन लोरी चंदा के पासा खेलना, जी। वही भाग ला ज़्यादा पेश करथन। तो ओला काबर हम पेश करथन कि ओमे वैसे जगह है, ऐसे नाटक है कि चारों कलाकार एके मंच में, एके जगह संवाद करे के मौका मिलथे। बाकी जगह तो दू झन के, एक झन के, तीन झन के रथे। एक वही पासा पाली के भाग ला दिखान हमन पेश करथन। जी, जी। एखर अलावा अउ का चीज में आप मन ला रुचि हे? वैसे एकर अलावा मोला कोई चीज में रुचि, सिर्फ जतका नशा है कलाकारी क्षेत्र में है। और का है, मोला भरपूर माँ के कृपा विराजमान हुई, तो का है, समय समय में रिकॉर्डिंग में आकाशवाणी में जाता हूँ, चैनल के लिए भी चले जाता हूँ, है ना, जो फोक झमाझम कार्यक्रम आथे, वो में भी चले जाता हूँ। तो मोला इही में फुर्सत। आज का है, कलाकार नाचा वाले हो, कई कलाकार जैसे कि परिवार बिखर गए, जी, जी। ओकर दुरुपयोग कर दे इस हाँ, हाँ। कला के। और मोर ऐसे साथ देस मालिक है, तो ये कला की भरोसा आप तो देखा, तो मैं ये मुकाम तक पहुँचे हूँ। एक स्थिति का है, मैं कला ला त्यागना नहीं चाहूँ, छोड़ना नहीं चाहूँ। घर में लइका मन बोलथे, "बाबूजी, अब सियाना आ गए, तो मत कर कार्यक्रम।" मगर ये तो का है, समर्पित नशा है, जी। छूट नहीं सके। जी। अभी भी नवरात्रि में कार्यक्रम लेवत हूँ। जी। अब के शरीर में ताकत है, कार्यक्रम दे सकता हूँ करके, है ना? ओकर सेती कि मोला अउ कोई चीज में रुचि नहीं, सिर्फ संगीत मोर कार्यक्रम। जी। लोरी चंदा। मोला भी चल तो इमरजेंसी में कोई हारमोनियम बजा दे, हमार नाचा के हारमोनियम वाले नहीं आए कि तो मैं नहीं जाऊँ। गाँव में भी रामायण में चल कही तो वो नहीं जाऊँ। काबर? मोला कोई चीज में अब रुचि नहीं, सिर्फ मोर कार्यक्रम में रुचि है। कार्यक्रम में। पहले संस्था चलावत रहा है। जी, जी। दूसरा बात, चल ना, 2 दिन बर गाँव जाबो, कहाँ से जाबो के, अब मैं यही स्थिति कलाकार हूँ, कहाँ जाहूँ? मोर बेटी माई घर भी जाहूँ, परिवार भी जाहूँ, जाहूँ, तुरंत आ जाता हूँ। अच्छा। नहीं रुक सकूँ। वो मन कहा, "बाबूजी तो हमला समय नहीं दे, हमारा घर आए नहीं।" हाँ, आए नहीं करके। जी। तभी कला के इमेज भी करे लगथे, अतका बड़े कलाकार आगे स्तर में चले गए। अब गाँव घूमबे, गली में घूमबे, एक समय भी बने मोर घर में भी रहे के, मोर कलाकार भी आई 11 बजे के बाद मोर जगाए नहीं, जी। 2:30-3 बजे के बाद ही जगाही। जब हमार गाँव दूरदर्शन जब शुरुआत होइस, वो कार्यक्रम गाँव में शूटिंग होइस, तो हर घर शाम के 6, 6:30 बजे सुनसान हो गए, सब टीवी कर बैठ गए। कि हमार गाँव कलाकार के आज कार्यक्रम हो, ये इतना खुशी, इतना खुशी, गली में आदमी नहीं रहा है। अरे बाप रे। सुनसान आज पहली खुशी। गाँव में से देखते तो कोई नहीं, काबर गाँव में जब 2-3 दिन ले शूटिंग होए, तो गाँव के लइका अति बड़े आगे स्तर में चलत हे रे, टीवी में आते। आजकल माने रेडियो में नहीं आए, पेपर में नहीं आए, जो टीवी में आते हैं ना, तो ये लोगन के अच्छे नाम पहचान हो गया। आज भी लोगन मान सम्मान देते, कार्यक्रम बहुत ही अच्छा ढंग से प्रस्तुत करता हूँ लोरी चंदा के, है ना। सर, जाए के बेरा होवत हे, अभी के जो युवा पीढ़ी हे, जोन आप मन ला देखथे अउ सुनथे, आपके चाहने वाला, ए मन ला का कुछ आप मन कहना चाहो, संदेश का दुहू? अब संदेश ये यही है कि आज के युवा मन तो समझे भी नहीं है, अपन हिसाब से फिल्मी गीत, फिल्मी स्टाइल ले जानथे। तो लोरी चंदा जो कार्यक्रम बहुत अच्छी कार्यक्रम है और युवा मन के लिए एक कार्यक्रम ला भी पेश करता हूँ, मनोरंजन के लिए बीच में लोक संगीत के डाल देथों बीच बीच में, ताकि वो आनंद आए लोरी चंदा के बीच में। यही कहा तो कार्यक्रम बढ़िया है, देखे सुने, है नहीं? आने वाले भविष्य में जिंदा भी रहे लोरी चंदा के, अगर गाथा कोई जानकारी हो जाए तो हम ओला लोरी चंदा कहानी के बारे में सिखा भी देबो, पूरा जानकारी भी कर देबो। बस अब शासन अगर ध्यान दे तो। जी, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ये दिन हमारे बीच में चंदैनी के वरिष्ठ लोक गायक कलाकार रामाधार साहू जी, जिखर सन हमन गोठ बात करेन अउ जानेन इखर बारे में। तो हमर मन के इंटरव्यू, हमर मन के गोठ बात आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो ये वीडियो ला जरूर शेयर करहू, लाइक करहू अउ अच्छा अच्छा कमेंट्स करहू। मिलथन फिर अउ नवा कलाकार के संग में। आप मन देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।